के नी के संसार में बड़ा बडेरा डेरू जाए। तो बिण टाइम रे मायने अठीने कांई एक राजा भोज, राजा भोज रे कांई सात राणियां। क्यों नी सतमति छोड़ो साहिबां, सत छोड़ियां पत जाई, सत रे बांधी लक्ष्मी फेर मिलेगी आई। तो आदमी सतमत वे तो बिने भगवान सदा ही दिया करे। राजा भोज रे सात राणियां, बिण टेम रे मायने सुबह राजा भोज आपरो उठे, नवा धोवी कर, सीधो ही सुबह 4 बजे उठ ले आपरो चूण और मिंदर जा, चूण चुगा और पाछो घर आई जावे। बिण टेम रे मायने खाणो वाणो जीम राजा भोज और सीधो ही आपरे दिल्ली आपरे कचेड़ी में निकल जावे। कचेड़ी रे मायने यूं यूं दली रे लाखों आदमी बैठा आछे न्याव करे। एक समय रे मायने राजा भोज महीनो, 2 महीना, 4 महीना बीता। दिल्ली कने एक शिवपुरो गांव। शिवपुरा रे मायने अठीने कांई बाणिया रो ब्याव बेटा रो, आछा ठाट बाट रो ब्याव मांड्यो। तो बाणिया रो नाम कांई हीरालाल सेठ, एक बच्चो ने एक ही बच्ची। बिण टेम रे मायने बच्चा रो ठाट बाट रो ब्याव मांड दियो, बेटा ने परणान घरे लेन आयगा। सासू ससुरा मेन गेट माथे ऊभा, आछा बा पावा दोगली आशीर्वाद दिया, फलो फूलो बेटा, सुहाग अमर राखो, मौज करो। बिण टेम रे मायने बेटा और बहू दोनी मायने गया और बिण टेम रे मायने एक नणंद, नणंद रो नाम कांई लक्ष्मी। बा पढ़ी लिखी, कोकला शास्त्र पढ़ी लिखी, अच्छी जाणकार। अब बिण टेम रे मायने भोजाई जी सासरे आया, एन बा नणंद कियो, भोजाई जी, आ मारे सागे चालो मेल में। चालो भाई। अब नौखंडिया मेल में ले जा, एन बा लक्ष्मी पूछे, नणंद पूछे भोजाई ने सवाल। कियो भोजाई जी, एक सवाल पूछूं? के एक क्यों, दो पूछूं। के देखो भोजाई जी, इण संसार में नर बड़ो के नारी? हैं? इण संसार में नर बड़ो के नारी? भोजाई मन में होचियो रे भाई, इण संसार में आपां हात फेरा खा धणी लारे आया। भाई नणंद बाई सा, इण संसार में नारी का क्या बड़ा, नर बड़ा है। भोजाई जी ने कियो बाती नणंद, नणंद बोली, भाई सा, भाभी सा, आ बात झूठी है। तो इण संसार में नर का क्या बड़ा, नारी बड़ी है। बिण टाइम राजा भोज घोड़ो लेन खन्ना कर निकलियो, बा बात सुणे ली। राजा भोज मन में होच्यो रे, 9 कोटी मारवाड़ रो राजा, मारा नाम लिया तो रूह खोला। एन आ बच्ची बोली कि नर का क्या बड़ा, नारी बड़ी। राजा भोज ने रीस आई जको मांई कोनी। बिण टाइम घोड़ो घुमा, सीधो ही घरे निकल गयो। राजा भोज कियो, हात राणियां तो आगे परणीज लायूं, जे परणी जा, इण बच्ची रे साथ ही परणी। बिने रीस आयगी, क्यों? बिने एक मैनो पूछणो। बिण टाइम सीधो दिल्ली आयो। राणियां गेट माथे ऊभी हातों ही। बस राजा साहब, राणियां देखते कियो, आज राजा साहब इतनी क्यों रीस, क्यों गुस्सो? भाई, गढ़ किला कोई चीज री कमी नी, धन माया दौलत री कमी नी, हात राणियां फेरा खान आयोड़ी। बस राजा साहब नीचा उतरिया, हाथ जोड़ बोलियो, राजा साहब, घणी खमा हिंदवां सूरज, आपने गुस्सो क्यों? राजा बोलियो, देखो राणियां, धन माया री कमी नी, कोई चीज री कमी नी। मैं आ दिल्ली गयो, दिल्ली का शहर में आछा न्याव करतो। बिण टेम रे मायने कांई शिवपुरा गांव रे मायने हीरालाल सेठ एक लड़का रो ब्याव। बिण टेम रे मायने भोजाई ने बा नणंद पूछ्यो, भोजाई जी, इण संसार में नर बड़ा के नारी? भोजाई तो कियो, नणंद बाई सा, इण संसार में नारी का क्या बड़ा, नर बड़ा है। नणंद बोली कि नहीं, इण संसार में नर का क्या बड़ा, नारी बड़ी। परणी जा, तो इण बच्ची रे साथ ही परणी जा। बिण टेम रे मायने हात ही राणियां बोली, राजा साहब, घणी खमा हिंदवां सूरज, बच्ची भोली ही, गूंगी ही, एन कोई बात कर दी। बिण टेम राजा बोलियो, पाछी बोली तो तलवार पड़ी है, माथो काट दूंगा। राणियां चुप। राजा साहब ने सांझ कर ठाट बाट रो खाणो जीमा। राजा साहब तो आपरे महल में जान सूई गया। सूता सूता आंख्यां करो अने सूता जी आवे नींद। अरे जम सिराणे आई खड़ा, तोरण आया बींद। बिण टेम रे मायने राजा साहब सुबह दिन उगो है, नावा धोवी कर, बिण टेम रे मायने ले चूण, सीधे आपरे मिंदर निकल गया है। मिंदर आगे जा और चूण खुंदा, मिंदर में माला मिणियो फेर, पाछा गढ़ आई गया। राजा साहब नावा धोवी कर खाणो जीम, सीधा आपरे दिल्ली निकलिया। दिल्ली में आछा न्याव करे कचेड़ी रे मायने, अन आछा ठाट बाट कचेड़ी जुड़्योड़ी, यूं यूं दड़ी जाए। थोड़ो हुंकारो दो पछे। जोर दे पछे। बिण टेम रे मायने अने एक बीलियो नाई, बीलिया नाई ने बोलियो दरबार। राजा भोज बोलियो, रे बीलिया नाई, जा, आ शिवपुरा जा, हीरालाल सेठ ने कहजे, तने राजा भोज बुलायो। हाँ राजा साहब, घणी खमा हिंदवां सूर, अबार बुलाने आई जा। अबे बिण टेम रे मायने अठीने बीलियो नाई शिवपुरा गामे गियो। गांव रे मायने ठटो ठट तंबू लागोड़ा, आछा ब्याव शादियां होयोड़ी, हजारों आज तंबू रे हेठे जीमे। अबे बिण टेम रे मायने हीरालाल सेठ ने जा हाथ जोड़ बीलियो नाई अन बोलियो, हीरालाल सेठ जी, आज तने राजा भोज बुलायो। अरे भाई, काई गुनो करियो, आज मने राजा साहब बुलाया दिल्ली का शहर में? हाँ। हाँ, बीलिया नाई, जा, कहजे राजा भोज ने कि हीरालाल सेठ आई जाए। बिण टेम रे मायने बीलियो नाई तो निकल गो, हीरालाल सेठ ले घोड़ो, अन आपरो मोटो निकलो, सीधो दिल्ली आयो। घोड़ा ने बारला पाड़े बांध और भरी कचेड़ी में जा, राजा साहब रे आगे हाजिर हुयो। हाजिर होन बोलियो, राजा साहब, घणी खमा हिंदवां सूर, बोलो, काई मैं गुनो करियो, आज मने दिल्ली का शहर में बुलायो? देख हीरालाल सेठ, थारी कोई गलती है कोई नहीं। देख हीरालाल सेठ, थारी एक बच्ची है नी, है, काई नाम? लक्ष्मी। देख हीरालाल सेठ, थारी लक्ष्मी ने कहजे कि राजा भोज शादी करे तो लक्ष्मी रे साथ ही करे। हीरालाल सेठ हाथ जोड़ और आंख्यां रे मायने आंसू पड़े, अन बिण टेम रे मायने हाथ जोड़ बोलियो, राजा साहब, घणी खमा हिंदवां सूर। आप राजा हो, मैं जात रो बाणियो हूँ, ए बातां शोभा दे कोई नहीं। राजा भोज बोलियो, जे हीरालाल सेठ पाछी जबान काढ़ी, तो बळ कह दियो नी माथो काट दूंला। तो वे राजा हा, अन बिण टेम रे मायने डरतो बोलियो, राजा जोगी घन जल ज्यांरी उलटी रीत, डरता रहो परसराम थोड़ी जी पाळे प्रीत। हीरालाल सेठ बोलियो, भाई राजा है, कानां रा काचा है, अन भाई माथो काट सके। राजा साहब ने बोलियो, हीरालाल सेठ कियो, भाई राजा साहब, मैं मारे बच्ची ने परणाई देसूं। पण राजा साहब, मारे गांव रे मायने चार पंच है, बे कह दई तो मैं परणाई देसूं। हाँ। तो ठीक। अबे हीरालाल सेठ मोळो पड़्योड़ो, मुंडा माथे थाप खायोड़ी, आगे घरे जावे। राणी सा रे बेटो, आज हीरालाल सेठ रे घर में राणी सा बैठा, सेठाणी जी। बे तो खुशहाली रे मायने मावे नी, क्यों? बेटो ब्यायो आछो परणायो, अन बहू घरे लेन आया। हाँ, आगे बात हीरालाल सेठ रे राणी साहब बैठा आगे। सेठाणी जी पूछ्यो, सेठ साहब, बेटा ने आछो ठाट बाट हूँ परणायो, हैं, आज आप उदासी क्यों? सेठ बोलियो, तो देखो सेठाणी जी, बेटो तो परणायो ठाट बाट हूँ, पण राजा साहब कियो, परणी जा तो थारे लक्ष्मी रे साथ ही परणी जा। बिण टेम रे मायने सेठाणी जी बोलियो, और काई कियो? और काई कियो, थारे बच्ची रे साथ मने फेरा लेणा। तो यूं करो, अपर गांव रे मायने चार पंच है, बाने पंचां ने पूछो, अन अन्य गांव रा काशी मथुरा पंडित आयोड़ा है, अन आछा टीपणा देखो और बाईसा रा लगन देखो। देखो। अबे बिण टेम रे मायने सेठाणी जी सोना रा टका चार दे दिया है। अबे बिण टेम रे मायने सेठ सुबह रजा करणी टेम ही होए, अन आपरो ले झोळियो, सीधो ही आपरे पंडितां कने जावे। पंडितां कने जावे। पंडित बैठा काशी मथुरा रा पंडित, जानकार वेद रा, शास्त्र रा। अन बिण टेम रे मायने बे नहावा धोवी कर, अन आपरा अगरबत्तियां करे के कोई पंच पंचायती करण आवे। हाँ। आगे बैठा बिण टेम सेठ हाथ जोड़ रामा सामा कर, अन बोलियो, सेठां आओ, भला दर्शन दिया आज तो, कीकर आणो हुयो? सेठ बोलियो, देखो पंडितां, अन म्हारे बच्ची एक ही है, नांव है लक्ष्मी। बिणा लगन देखो। अबे वे पंडित आपरे जूना जुग रा टीपणा लाया। अबे वे टीपणा देख, अन बाई जी ने बिण टेम रे मायने वे पंडित बोलिया, देखो सेठां, आपरा बाई जी रा बड़ा लगन है कोई नहीं। क्यों? क्यों कहणी? म्हारे टीपणा रे मायने बाई जी री धोळी मिंडिया भली है जो, पण बाई जी रा लगन है कोई नहीं। बाई जी कड़ा नखतरा में जलम्योड़ा है, अन बाई जी रा लगन बड़ा नेड़ा है कोई नहीं। बिण टाइम सेठ बोलियो, अरे पंडितां, भळे टीपणा देखो। अन बिण टाइम भळे जूना जुग रा टीपणा लाया। अन जित दूजोड़ो बोलियो, बे है राजा साहब, टीपणा और देखो, नहीं तो चारां रा माथा काट देला। चारां रा माथा काटेला। जणा बिण टेम रे मायने टीपणा देख बोलियो, सेठ साहब, अणपूछ्या हवा भला, के तेरस न के तीज। बाई जी रा लगन है हाथों हाथ रा। हाथों हाथ रा। एक हाथों हाथ रा। आज है तेरस, तेरस रा लिख दो लगन, अन तीज री बरात बुलाई ले। सोना रा टाका चारां ने पंडितां ने दे दिया है और सेठ जी घरे आई गया। घरे आया, हाँ, बात बताई सेठाणी जी ने, कियो सेठ साहब, कांई लगन है? कियो सा है। कद रा? के अणपूछ्या हवा भला, के तेरस की तीज, आज है तेरस, लगन लिखो और तीज री बरात बुलाई लेवां। गांव में भेळा करिया भाईपां ने, आछा लगन लिख दिया है, अन बाई जी रा लगन लिख, अन पंडित ने आपने दे दिया। पंडित लगन ले और दिल्ली का शहर में जावे। राजा भोज को आपरे दिल्ली का शहर में राजपाट करे, अन कचेड़ी रे मायने न्याव करे। भरी कचेड़ी रे मायने जा, अन वो पंडित हाथ जोड़ बोलियो, राजा साहब, आपरा लगन आया। लगन राजा साहब पढ़, अन बोलिया, देखो रे भाई, सारी बस्ती बैठी हो। आपरे म्हारा या लगन, आछा खीर खांड हीरे रा भोजन, मोवणिया फलका, सोसणिया दाळ, अठी जीमणा है, अन अठी रहणो है, अन बरात में सागे चालणो है। कियो ठीक है। अब राजा साहब रे ठाट पाट ऊं ब्याव मांड दिया। अन बिण टेम रे मायने सुबह राजा करणी टेम हुई और राणी साहब आपरे राजा साहब ले बरात बहीर हो गया। अबे बरात लेन जावे, तो बिण टेम रे गांव रे बारला पाड़े आछा बाग हा, बाग रे मायने डेरा लगाई दिया है। अन बींजो नाई दौड़ियो दौड़ियो जावे। कियो सेठ साहब, बधाई देजो, राजा भोज री बरात आई। ले भाई बींजा नाई सोना रो टको, अन बरात ने ठाट बाट जिमाओ और कंवर साहब ने ले अन चौरिया में बेगा पधार जाजो। हाँ। अबे बिण टेम रे मायने बाग में डेरा दिरायोड़ा, ठाट बाट ऊं भोजन कराई दिया। अन कंवर साहब ने ले अन चौरिया पधार गया। अबे चौरिया में ले जावे, अन चौरिया रे मायने कंवर साहब ने बांध दिया। ठाट बाट ऊं परणाई दिया। बिण टेम उठूं आपरे विदा कर दिया। अबे दिल्ली का शेर आया, राणियां गेट में तो ऊभी हाथों ही, अन बिण टेम रे मायने गाजा बाजा रे साथ बंधा, अन मायने ले लिया। हाथ राणियां ने राजा साहब बोलिया, देखो राणियां, आछो खाणो बणाओ, जे नवखंडिया मेल में कोई राणी ऊपरे गी परी म्हारे पूछ्या बिना, तो मैं शीश काट दूंला। हाथ राणी बोली, राजा साहब, घणी खमा हिंदवां सुरत, म्हे आपरे परभात रा मेल में जावां कोई नहीं। अब इण लक्ष्मी ने नवखंडिया मेल में ले जा, बंद कर, काढ तलवार। अन लक्ष्मी ने कियो, बोल लक्ष्मी, नर बड़ो के नारी? अन लक्ष्मी ने याद आई, अरे, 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 अरे। राजा साहब आ बात कठी सुण ली, जे राजा साहब ने मेनो नी देवां, तो राजा साहब तो खत्म करी। राजा साहब काने पड़ गई। हाँ, आ बात काना सुण ली है, राजा साहब ने मेनो देणो ही पड़सी। अबे वा लक्ष्मी डग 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 हंसन बोली, राजा साहब, आ ई बात पूछणी है। और कांई बात बताओ। के राजा साहब, महीनो दे दो। महीनो आपने 6 महीनो मिली, पहली महीनो मिले कोई नहीं। कियो ठीक है। राजा साहब कियो हवार निकल जाए 6 महीना तो। बिण टाइम रे मायने राजा साहब सुबह रो खाणो ले जावे, जीमा दे ताळो और आप कचेड़ी में निकल जावे। शाम रा आवे, घोड़ा ने पायगा में बांध, राणी ने के खाणो तैयार। शाम रो खाणो ले जा, लक्ष्मी ने खाणो जिमा, दे ताळो नितवान सूई जावे। यूं करता करता महीनो, 2 महीना, 4 महीना निकलिया। एक समय रे मायने अने सावण भादवा री तीज ही, एन अने बा व्रत कर लियो है। सावण री बड़ी तीज ही, एन लक्ष्मी आपरो व्रत कर लियो। राजा साहब सुबह खाणो ले जा, एन लक्ष्मी रे आगे भोजन करियो। लो राणी सा, लक्ष्मी भोजन करो। लक्ष्मी माथो धोणन बोलियो, राजा साहब, घणी खमा हिंदवा सूर, भोजन करां कोई नहीं। क्यों? क्यों कहणी, आज है सावण री बड़ी तीज, एन मैं सवाग रो आपरो व्रत करियो। तो कही राजा साहब, बाग में जावां, बाग में जावां, सहेलियां रे साथ में रेशमिया ईंडा खावां, तो राजा साहब व्रत खोलां, नहीं तो आज खोलां, कोई काल खोलां। राजा भोज बोलियो, ए लक्ष्मी, ओ नवखंडियो महल है, नवखंडिया महल में रेशमिया ईंडा लगवाई दूं, हात ईंडा अठी मैं दे दूं। माथो धोण बोलियो, नहीं राजा साहब, काठो सो शीश है। जे व्रत खोलां तो बाग में जावां, सहेलियां रे साथ में हात ईंडा खावां, तो राजा साहब व्रत खोलां, आज खोलूं कोई काल खोलां। राजा मन में होचिया, तिरिया हठ कर लियो है, चलो तिरिया लार बो मत। कोई बात नहीं राणी सा, यूं करो, बारला पाड़े रथ पड़ियो, दो संतरिया ने आवाज दी। संतरी आया, संतरिया ने कियो रे भाई रथ रे मांय लक्ष्मी ने बांध दो, दो संतरी सागे जाता रो और बाग में इने घुमा लेन आई जाओ। जे संतरिया लक्ष्मी कोई सहेलियां रे साथ में हथाई करे, जे कोई आवाज करे तो मने पाछा के देजो, मैं माथो काट देऊं। कियो ठीक। अबे रथ रे मायने राणी सा ने बांध दिया, लारला पाड़े बैठ गई राणी, आगे वे दोनी संतरी बैठ गया। अबे लक्ष्मी मन में सोची कि जे कोई सहेलियां रे साथ में हथाई करां, तो ए दो है जम हाथे, तो आपां री वे चुगली करी, जणा तो आपां रो शीश काट दे। तो आपां किणो बात ही मत कर। अबे बिण टेम रे मायने दिल्ली हूं बारला पाड़े आछो बाग हो, बाग रे मायने रेशमिया ईंडा लागोड़ा, सहेलियां भेळी खेल्योड़ी, एन बिण टेम रे मायने बाग में जावे, एन में सहेलियां भेळी खेल्योड़ी बोली कि देखो रे, आ लक्ष्मी काले पीरू मेरे सागे खेलती। आ देखो रजवाड़ा में परणाई दी राजा साहब ने, जको इने आंट आई। बा बोली नी, इने राणी साहब रे डर बिनो आपरो धणी रो, राजा रो डर। आगे बोले निकली, काले पीरू सहेलियां भले भेळी खेलियोड़ी। एन जान बोलियो, देखे, काले पीरू आ लक्ष्मी सागे खेलती। आ देखो, इन धन में आंट आयगी। अब ज्यूं बोली ज्यूं वा सुणबो करी, सुणबो करी, बाग रे मायने पूरी घुमाई कर ली। बाग में घुमाई कर, एन वे संतरी जको बारला पाड़ बैठा। बाग रे मायने एक कोरो कागज पड़्यो। एन में निजरां आई। आंख्यां रे मायने आंसू पड़े। एन बिण टेम वो कागज ले, एन बाग में बैठ गई। बाग में बैठी, एन बिण टेम रे मायने एक धर्म रो भाई हो। भाई ने बा कागज लिखे, बैठी बैठी। के देख धर्म रा भाई, लखी बिणजारो। के देख लखी बिणजारा धर्म रा भाई, थारी बहन लक्ष्मी बाई, मारे में राजा हरिचंद आलो दुख पड़ गयो। जे लखी बिणजारा, थारा तंबू में रात री सुरंग खोदावे, रात रे शीशम रे गारे बंधावे, ए मारे नवखंडिया महल में सुरंग काढ़ दे, तो थारो जड़ो धर्म रो भाई जल में कोई है नहीं। दस्तखत लक्ष्मी रा। कागज लिख अन आपरे टुके में घाल लियो। बारे जावे, आंख्यां में आंसू पड़े, एन बिण टेम रे मायने बा जान रथ रे मायने बैठ। अबे बिण टेम रे मायने रथ में निकली। आंख्यां में आंसू पड़े, झीणा झीणा घूंघटियां में आंसूड़ा रळकाऊं मां। बीरो याद आवे मां, मने धान रोटी नी भावे मां। अबे वो भायां ने याद करे, क्यों बिण में राजा हरिचंद्र रो दुख पड़गो। हाँ। बिण टेम रे मायने बाहर निकली, रथ में बैठ गई, एन अठे दिल्ली का शहर में जावे, एन बिण टेम रे मायने लखी बिणजारा रे, एन हाटा लागोड़ी, तंबू लागोड़ा, बच्ची आपरे आंख चोरा, वो कागज काढ़, एन लखी बिणजारा तंबू में फेंक दियो। अबे रथ वो सीधो ही गढ़ आगला पाड़े, दिल्ली रे गढ़ आगे पाड़े रोकी, रोकी, बच्ची उतर लक्ष्मी, सीधे आपरे नौकरिया महल में निकल गई। राजा साहब पूछ्यो, रे भाई, बोलो रे संतरिया, कोई बात कैसा बळ कह दियो नी, आंख रो टमकारो ही नी करी। सीधी गढ़ नूं अठे अठूं बठे, पण आवाज ही नी करी। हाँ, खाणो तैयार। राजा साहब शाम रो खाणो ले ऊपरे नौकंडिया महल में गया। राणी सा ने क्यो, लो राणी सा, खाणो जीमो। राणी सा क्यो, हाँ, अबे बरत खोल। ठाट पाट बरत खोलियो। बरत खोल, ए राजा साहब, जीमा खाणो, दे ताळो, नीचा सोय गया। सूता सूता क्या करो ने सूता जी आवे नींद। अरे जम सिराणे आई खड़ा, तोरण आया बींद। अबे सुबह दिन उगो, ए राजा साहब उठिया। 4 बजे उठ, नावा धोवी कर, ले चूण, सीधा ही मिंदर जा, चूण खिंडा, ए सीधा मिंदर में माळो मिणियो फेर, सीधा ही आपरे गढ़ में आई। सुबह उठिया, खाणो आणो तैयार, राणी सा ने खाणो जिमा, दे ताळो, आप जीम खाणो, ले घोड़ो ने कचेड़ी में निकल। महीनो 20 दिन आडा रिया, राणी मन में होच्यो, हे भला भगवान, एन जे आपां महीनो नी देवां तो खत्म करी। बिण टाइम सुबह दिन उगो, राजा साहब तो कचेड़ी में निकल गा। लखी बिणजारा तंबू रे आगे बो क्यो, हाँ, ए तंबू उठो और आगरे चालनो। माया लाडणी आगरे री। अबे वे तंबू आउटे संतरी, एन बिण टाइम रे मायने वो कागज आउटेड़ो पड़ियो। बिण टाइम रे मायने वो कागज ले जा, लखी बिणजारा ने दे दियो। संतरी जा लखी बिणजारा ने क्यो, रे लखी बिणजारा, वो कागज ला दो। लखी बिणजारा वो कागज खोल देखे, तो बिण में लिखियोड़ो कि देख लखी बिणजारा धर्मरा भाई, थारी बेन लक्ष्मी बाई, मारे में राजा हरिचंद्र रो दुख पड़ गयो। जे लखी बिणजारा थारा तंबू में रात रे सुरंग खोदावे, रात रे शीशम रे गारे बांधे, गांव नगरी में भेद देणो नी, एन मारे नौखंडिया महल में सुरंग काढ़ दे, तो धर्मरा भाई थारो जोड़ाड़ो धर्मरो भाई बड़े जल में कोई नहीं। 10 गत लक्ष्मी। वो पढ़तो पढ़तो आंख्यां रे मांय आंसू पड़न लागा। हे भला भगवान, आ धर्म री बहन, इमें राजा हरिचंद्र रो दुख पड़ियोड़ो। आपां तो भाई हां, चलो, पाछा तंबू स्टार्ट कर दिया। हां, तंबू लगाओ। बिणजारो कियो, संतरी ने कियो, तंबू लगाओ तो हटो हाथ। सारा तंबू लगवाई दिया है। सारा संतरियां ने करिया इकूठा। कर इकूठा और बोलियो, संतरियां, देखो, रात रा सुरंग खोदणी, रात रे शीशम रे गारे बांधणी, गांव नगरी में भेद देणो नी। जे कोई 102 रे मायने कोई चुगली कर दी, तो मैं माथो काट दूंला। हाथ जोड़ सारा संतरी कियो सा, बड़े कह दियो नी, आवाज छोड़ ने बड़े बात ही करां कोई नहीं। कियो ठीक। अब रात रा सुरंग खोदे, रात रे ही बंधावे, दिन रा आपरा सुता रहे। यूं करता करता 4-5 दिन, 7 दिन रे मायने सुरंग खोदी। सुबह राजा भोज उठिया, नावा धोवी कर, तिलक छापा कर, सीधा ही मिंदर जा आपरे चूण खिंडा, एन सीधा ही राणी सा ने खाणो जिमा, आपरा ले आपरो घोड़ो, सीधे कचेड़ी में निकल गया। सुबह 9 बजे राजा कनी बिण टेम रे मायने, एन नौखंडिया मेल रे में सुरंग रे मायने जा, एन आगे बा पिलंग माथे बैठी लक्ष्मी, एन आंखें रे मायने आंसू पड़े, एन बिलखता देखी भाई, बोलियो, दे बहन, आ थारे नौखंडिया मेल में सुरंग। बोल और थारे समस्या। कियो भाया, जान तो बंच गई, पण एक और बात कर। काई बोलो? बोलो काई? राजा भोज ने यूं कह दे, के देख राजा भोज, एक छोटो सो मैं तो हूँ लखी बिणजारो। श्याम रो म्हारो खाणो है। राजा साहब थारो खाणो जीमने आई, लारली मैं म्हारी कला बणाई लेसूं, म्हारी जान बंच जाई। तो ठीक। अब नौखंडिया मेल रे मायने सुरंग काढ़ दी। ऊपरे आपरे काई सुरंग काढ़ी जठे आपरो पिलंग फिट कर दियो। बळे कह दियो नी, हूती पार मायने नी आ सके। मायने पिलंग रे मायने आवणो जावणो, अन पिलंग में सुरंग काढ़ोड़ी। ठा नी पड़े। हाँ भाई, नौखंडिया मेल में सुरंग काढ़ दी, सुरंग रे माथे पिलंग लगाई दियो, पिलंग में आणो जाणो कर दियो रस्तो। राणी लक्ष्मी, ठा नी पड़े कि भाई मेल में सुरंग है कि नी है। ठीक है नी? अबे बिण टेम रे मायने अबे वा सुरंग काढ़ दी। अबे आपरे लखी बिणजारो तंबू में गी परो। अबे बिण टेम रे मायने लखी बिणजारो ले घोड़ो सीधो ही राजा साहब रे कचेड़ी में जावे। कचेड़ी में जा हाथ जोड़ ए राजा साहब ने कियो, राजा साहब घणी खमा हिंदुवां सुरत, एक छोटो सो मैं लखी बिणजारो हूँ। बोल लखी बिणजारा। बोलूं काई, श्याम रा म्हारे खाणो है। हाँ, श्याम रा मैं खाणो जीम लेसां। अबे लखी बिणजारो आपरे तंबू में ऑर्डर दे दिया। ए खीर खांड हीरे रा भोजन, मोवणिया फलका, सोसणिया दाल। ए टेम रे मायने भोजन ऑर्डर दियोड़ो। राजा साहब श्याम होई, एन गढ़ में जा, घोड़ा ने पायगा में बांध, श्याम रो खाणो ले, राजा साहब नौखंडिया मेल में जावे। लो राणी सा, खाणो जीमो? हाँ, खाणो जीम। खाणो जीम, ए राणी सा ने कियो, राणी, आज एक लखी बिणजारो है। यो कियो श्याम रा खाणो है, मैं खाणो जीम श्याम रा आई जाऊं। लक्ष्मी राणी बोले, तो देखो राजा साहब, दिल्ली का शहर है, हजारों व्हीकल, गाड़ा घोड़ा, हजारों व्हीकल बेवे। एन आप घंटो लागो तो 2 घंटा भले लागो, पण धीरे धीरे पधार। कियो कोई बात नी राणी, मोड़े बेगा आई जाऊं। राजा साहब भोळा हूँ दे ताळो, एन आप तो ले घोड़ो, राजा साहब तो सीधा ही निकल गया। अबे बिण टेम रे मायने आगे आपरो घोड़ो ले निकले तो बिण टेम रे मायने लखी बिणजारा रे तंबू में जावे। एन गांव नगरी भेळी होड़ी के राजा साहब पधारिया, देखण हालो। अबे बिण टेम रे मायने गांव नगरी ने ठा पड़ी, कियो भाई राजा साहब आया दिल्ली ऊं। हाँ, हालो। बिण टेम रे मायने तंबू रे मायने अच्छा जाजमा लगवाई दिए, ठीक टेबला लगवाई दिए, राजा साहब ने मायने बाण दिया। अबे वा लखी बिणजारा रे तो बेन बणोड़ी लक्ष्मी, वा नौखंडिया मेल में, वा आपरे काई करियो, सुरंग, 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 सीधी लखी बिणजारा तंबू में आयगी। तंबू में आयगी, लखी बिणजारा कने मिली, कियो बोल भाया। अबे कियो मैं खाणो बणाऊं, आछो भोजन बणाई दिया। ए लखी बिणजारो कियो बेन थू भोजन ले जा। है वो थाल सजा, थू जा जिमा। जणा बा लक्ष्मी बोली, राजा बिण टेम कियो रे भैया, मने राजा साहब तो ओळख ले। मैं बींरी राणी हूँ, मने तो ओळखी। कियो छो ओळखती। तू ले खाणो जा, थाने पूछे कियो राणी लक्ष्मी अठे कीकर आणो रियो? जणा थू डग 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 हंसन बोल जा। कियो राजा साहब, किनी राणियां बणाओ? हैं? मैं तो हूँ लखी बिणजारा री बहन। ओणी राणी देश भरिया है। राजा साहब मन में वो चीज, बात तो सच्ची है। अपर राणी रो तो मेल रे मायने ताळो 5 किलो रो लगाड़ो। निकली कठूं? निकली कठा? कियो ठीक। अब राजा साहब रे खाणो ले, थाल सजा, ए बा सीधी तंबू में जावे। राजा साहब रे टेबला लागोड़ी में ले जान मेली। राजा साहब सुरत को सुरत घाल बोलियो, राणी लक्ष्मी अठे कीकर आणो हुयो? के बा हंसन बोली। कियो राजा साहब घणी खमा हिंदुवां सुरत, किनी राणी बणो? मैं तो लखी बिणजारा री बेन। हैं, हैं करे। राजा मन में सोचियो रे कि भाई उणे रे उणे रो देश भरिया है। हैं, उणे रे उणे रो देश भरिया है। एन भाई बात तो कोई दूजी है सके। राजा साहब तो खाणो लायो, वो को लियो, नी लियो, बूटी चालू कर लियो। जिते लखी बिणजारो आयो, राजा साहब खाणो जीमो। कियो भाई म्हारे आयगो तार, तार आयगो, मैं घंटा दो एक पाछो आ, मैं खाणो जीम लेसूं। राजा साहब मन में सोचियो कि जे राणी मेल में नी लादी, पाछो आईनो मैं माथो काट देसूं। राजा साहब रीस रे मायने चरम झाळियोड़ा। ले घोड़ो, दिल्ली का शहर में जावे, टाइम लागे 2 घंटा। बिण टाइम रे मायने लक्ष्मी तो खाणो आणो जीम, अन बा तो सुरंग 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 जा, आपरे जान ऊपर जान सोय। अबे राजा साहब बस गढ़ रे आगे आया, घोड़ा ने पायगा में बांध, ए राजा साहब ले तलवार, अन आपरे ऊपरे जावे। अबे ताळो खोल, राणी सा रजाई ओढ़ी सूती। आगे देखे न कहे, "अरे, अरे, राणी तो सूती है। बात भलाई कांई है? राणी सूती है, देखो तो परो।" बा राणी री बा चादर खांचे, राणी उठे ठोकी आ थप्पड़, मुंडो कर दियो फुटबॉल है जो राजा साहब। अरे राजा साहब, राणी बोली, "अरे, अरे, राजा साहब आप?" क्या? अरे राजा साहब, राणी रो मेल है, आपने आवाज देणी जोईजे, खेंखारो करणो जोईजे। जे राजा साहब, मारे कने तलवार हवे, तो मैं शीश काट देती। अन मैं मारो सवाग मैं गमाई देती। राजा साहब कियो, राणी साहब, आप तो पोढ़ियो। राणी साहब डग डग हंसन बोलिया, राजा साहब, मैं मेल मूं कठे जाऊं, मैं तो सूती ही हूँ। राजा साहब माथो धोण बोलियो, राणी सूती है, बा तो कोई भलाई झूठी है। अन उड़े उड़े रो देश भरिया। अब राणी साहब ने भोळावण पाछी देवे। कि राणी साहब, मैं लक्खी बिणजारा खाणो जीम, अन 2 घंटों में पाछो आई जाऊं। राणी बोली, राजा साहब, मैं आपने कांई कियो? दिल्ली का शहर है, हजारों व्हीकल वे, घंटो कोनी, 4 घंटा भले लागो, पण आप धीरे धीरे पधारो। कि कोई बात नहीं। अब राजा साहब दे ताळो और राजा साहब घोड़ो लेन निकल गया। निकले तो दिल्ली पार करे, 2 घंटा लागे। ए राणी जको आपरे सीधी आ तो पिलंग सुरंग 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 जा, लक्खी बिणजारा तंबू में जान बैठ गई। गांव ने कियो, राजा साहब पधारिया, राजा साहब पधारिया, कहाँ ले जाओ तंबू में। अब तंबू में ले जा, ठीक टेबलां लागोड़ी, अन बिण टाइम रे मायने राणी जा, राजा साहब रे हामा बैठ गई। राजा साहब देखे आणो मुंडो, राणी देखे राजा साहब रो मुंडो। राजा साहब के मन में होचे, आ है कुण भलाई? राजा साहब ठा नी मारी राणी है। बिण टाइम लक्खी बिणजारो सजा थाळ राजा साहब रे आगे पेश कियो। लो राजा साहब, खाणो जीमो। राजा साहब ले कोवो, एक मुरियो मुंडा कन ले जावे, बा लक्ष्मी हामी बैठी बस, कौन सा माथ पड़े। राजा साहब खाणो पछे जीम। एक मेनो दो। बोलो, बोला कांई, राजा साहब, आपरे गालड़ा माथे रातड़ कांई जमियोड़ी। इणो मने उत्तर दे दो। राणी रे हाथे थप्पड़ पड़ेड़ी बचबा। राजा साहब मन में होचे, इने कांई ठा पड़ी, रातड़ जमियोड़ी। राजा साहब बोले, झूठ बोले। तो देख बच्ची, लक्खी बिणजारे री बेटी, मैं राते मेल में सुतो हो, जको मारे गालड़ा हेठ हाथ रे, जको मारे रातड़ जम गी। राणी ने ठा ही कि मारे हाथे थप्पड़ पड़ेड़ी। उठे राजा साहब झूठ बोलिया। झूठ बोलिया राजा। उठे झूठ बोलिया। अब बिण टेम रे मायने राजा साहब वो कोवो लियो नी लियो, पुठी बड़ा चढ़ कर। क्यों? राजा जोगी गन दल ज्यांरी उलटी रीत, डरता रहो परसराम, थोड़ी जी पड़े प्रीत। 9 कोटि मारवाड़ राजा, बस रीस तो आई। हाँ, रीस तो आई। राजा साहब ने रीस आई जो चोड़ू कर, ले घोड़ो, उठ निकल गयो। राणी ठाट पाट ऊं भोजन कर, अन भायां ने कियो, भायां, अब मैं खाणो जीम लियो, अब मैं नकुंडिया महल में जाऊं। हाँ बहन जा। अब तो आप सुरंग, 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 सुरंग जा, महल में जान सोई गी। अब राजा साहब अन घोड़ा ने पाईगा में बांध, राजा साहब ऊपरे जावे, खोल ताळो देखे, राणी डग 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 फूल खिले। राजा मन में सोचे रे, राणी सुती लादे भलाई कुण है बा? पतो लागो नी राजा साहब ने। राजा साहब बोलिया, कियो भाई राणी साहब, आप पोढ़ो, अब मैं पोढ़ूं। राजा साहब दे ताळो, नीचे जान सोई गया। सुबह दिन उगो, 4 बजी, राजा साहब उठ नहावा धोवी कर, सीधे ही मंदिर जा, चून खिंडा और माला मिणियो फेर सीधे आपरे गढ़ में आई गया। राणियां ने टेम इन कियो, भाई खाणो तैयार है। राणियां ने खाणो बणा दियो, बिंडा राजा साहब दे खाणो जिमा, दे ताळो, अन आपरो घोड़ो लेन आप सीधी कचेड़ी में निकल गया। कचेड़ी में न्याव करे, ठाट पाट दिन रिया चार। 4 दिन आडा रिया के मेनो नी देवो तो खत्म करी। तो हमें उपाय कर। राजा साहब सुबह जावे, शाम रा आवे। बा बच्ची आपरे कांई करियो, राजा साहब निकलिया, सीधी बातो लक्ष्मी सुरंग सुरंग जा, लखी बिणजारा तंबू में आयगी। लखी बिणजारा ने कह्यो, लखी बिणजारा भैया का, यूं कर एक नाई ने बुला। बिना आगे ऑर्डर साथ नाई आयगो। मांयने तंबू में कह्यो, भैया का, नाई ने कह्यो, हैप्पी कट बाल काट। हैप्पी कट बाल काट दिया, सोना रो टको दे दियो। भैया ने लखी बिणजारा ने बोलियो, लखी बिणजारा, क्या मारे अबे मर्दानी ड्रेसा मंगा। एक जगह 10 मंगाए। अबे जिनानी कपड़ा हटाई दिया, मर्दानी कपड़ा फेर लिया है। एन पूरा कहनी राठौड़ी धोती, आछो चोळो, आछो पाग, ए नकली दाढ़ी मूछ बणा, काळो लगा लियो, चश्मो हाथ में ले ली, तलवार, दो नाळे घाली बंदूक, कुण कहे बाईजी, के बाईजी, बा तो राजा बण गई। लखी बिणजारा ने बोलियो के देख लखी बिणजारा भैया, अब तू मने लक्ष्मी ना के, तो काठियावाड़ राजा भोम सिंह। हैं, भोम सिंह। कि कोई बात नहीं बहन, भोम सिंह कह दो। अबे कांई मर्द बण गई बा तो। कुण के बाने बाईजी। ले घोड़ो अन बठूं निकली। सीधी दिल्ली रे मायने जावे, राजा साहब रे कचेड़ी हाम एक बाणे री हवेली। हवेली में जा, बिण टेम सेठ बैठो। मूलचंद जी सेठ, मुता बाणिया, बिने जान पूछ्यो रे भाई सेठां, कांई नाव? कह्यो मारो नाव मूलचंद जी। मुता बाणिया, आपरो नाव? कह्यो मारो नाव भोम सिंह जी, काठियावाड़ रो राजा हूँ, नेपाल रो। एन कोई घुमाई करना आयो। बोलो, आपरे कोई किराए रे हवेली देवो? कह्यो हाँ सा, कोई काम है। बोलो, किता? 2 रुपया। ए चलो, 2 रुपया, चांदी रा 2 रुपया दे दिया। अब बिण टेम रे मायने बा लक्ष्मी भोम सिंह बण्योड़ा, ऊपरे जान आपरो कमरो ले लियो। एन राजा साहब हामी न्याव करे कचेड़ी में, राणी आपरे लक्ष्मी ऊपरे बैठी। सुबह दिन अबे कांई हो, अने एक हरियो नाव रो मेघवाळ। गरीब घर रो बच्चो। एन बिने बड़ी तारी भारियां ले, एन पांच आठ टाबरिया दुख रे मायने। राजा हरिचंद्र रो दुख पड़्योड़ो। हरियो नाव रो मेघवाळ बड़ी तारी भारी ले राजा साहब रे कचेड़ी आगे आवाज लगाई के ले लो मारी भारी, टाट तपे मारी। कांई कियो के ले लो मारी भारी, टाट तपे मारी। राजा साहब ने दिया ही। ए राजा भोज आपरो सोना रो टको दे दियो। एन कह्यो भारी अठे नेक। हरियो तो निकळ गयो। राजा साहब, राजा भोज शाम होई, एन कचेड़ी में ले घोड़ो, सीधो निकळियो घरां। अब राजा साहब ले गया तो गढ़ रे आगला पाड़े घोड़ा ने पायगा में बांध। राजा साहब शाम रा राणियां ने कह्यो, राणियां, खाणो तैयार है। ले खाणो, राजा साहब नौखंडिया महल में जावे, खोल ताळो, देखे तो राणी नी। राजा साहब मन में होचियो, अरे रा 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 रा, ओ नौखंडियो महल हुई पार नी हुवे, राणी हिद गई। पूरो महल छांट देख ली तो राणी सारो बड़े पत्तो ही नी। राजा मन में होचियो रे कोई पावन बण उठ गई, कांई बात, राणी सा इण महल में कठी हुई पार नी है, राणी गी। राजा साहब कह दियो कि जे राणियां ने कह देवां, राणी गमगी, तो आ लुगाई री जात है, एडी लारे बुद्धि है, ए गांव रे पूरा में कर दे बात। हाँ, पूरे। कि देखो, म्हारे राजा साहब ने मैं 20-20 साल ही परणीज न आई जगत घरे बैठी हूँ। हाँ। एक राणी हारू 6 महीने का रात दिन कर दी, राणी सा गमाई दी। तो आपां रे कोजो लगाई दी। तो आप बात ही मत करो। क्यों ही मत कि राणी गमगी कांई। सुबह रो खाणो लीजा तो राजा साहब पिलंग ने ढिगलो कर दे। शाम रा लीजा तो पिलंग ने ढिगलो कर दे। राणियां पूछे राजा साहब खाणो, कह्यो बे ठाट पाट जीम लिया सुता है। आ को कहने मारी राणी गम्योड़ी। आ तो क्या कहे? अब राजा साहब सुबह उठ, नवा धोवी कर, सीधो ही आपरो खाणो जीम ले घोड़ो, सीधी कचेड़ी में निकळ है। अबे बिण टेम रे मायने बीलियो नाई अड़ने, अड़ने वो हरियो मेघवाळ। पर बड़ी तारी भारी बणा, एन सिर चक्योड़ो बेवे। गढ़ रे आगे निकळ्यो, सीधो कचेड़ी में जावे, कचेड़ी आगे आवाज दी कि ले लो मारी भारी, टाट तपे मारी। ए राजा साहब ने दिया है। बोल हरिया, भारी नेक दे, वो सोना रो टको ले जा। हरियो खवा खुदा दे भला भगवान, सतियां रो सत राखे। ए टाबर होरा पाड़। हरियो निकळे बिण टेम रे मायने बाणे रे हवेली रे मायने भोम सिंह जी राजा साहब बण्योड़ा। एन भोम सिंह जी आवाज दी, ए हरिया, अरे यो बाको फाड़ी ऊपर देख्यो, अरे, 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 आप के राजा सा? ऊपर आओ। ऊपर गयो। हाथ जोड़ बोलियो, राजा साहब घणी खमा हिंदुआं सूर, अन आपने मैं पिछाण्या कोई नहीं। देख रिया, म्हारो नाम भोम सिंह जी, अन काठियावाड़ रो राजा हूँ, अठे मैं घुमाई करन आई। बोल हरिया, राजा साहब री कचेड़ी में जावे, राजा साहब ने कांई कड़ी केवे भाई मने सुणाई दे। हरियो कियो राजा साहब, मैं राजा भोज है, पण ई कचेड़ी रे मायने जाऊं, मैं हूं गरीब घर रो बच्चो, अन मैं कहूं ले लो म्हारी तो भारी टाट तपे म्हारी। राजा साहब ने दिया आवे, सोना रो टको दे दे। देख हरिया, राजा साहब देवे सोना रो टको एक, मैं सोना रा टका देऊं पांच। मैं केऊं जो तने केणो पड़े। कियो बाबूजी कह देऊं? हैं, कह दे। यूं नी होती तू जावती पजी। ले सोना रा टका पांच, राजा साहब री भरी कचेड़ी में जान यूं आवाज लगा दे। कियो किण विध री नार, कुण कढायो इण नगरी में नाव। आ कड़ी केणी। कियो कह दूं बाबूजी, ए झेल सोना रा टका पांच दे दिया। यूं नी होचियो, किण विध री नार, नार तो राजा साहब रे गमियोड़ी है ही जे। बस जाओ तो झेली। भरी कचेड़ी रे मायने आवाज लगाई। कियो राजा भोज, किण विध री नार, कुण कढायो इण नगरी में नाव। के राजा साहब कियो आ कुण नार ही, किणी नारी ही, कुण नगरी में नाव कढायो। बस राजा साहब जी नो हाथ पड़ लियो। हरियो वो पकड़ के ना गाळा बारे ऊठ बुका दे झकेक मार। कियो हाथे करिया काम बड़ा, किण ने दीजे दोष, काजे जिरी पालड़ी ने खांदे लीनी खोस। अबे हरियो ऊबो ऊबो दूजे अन कियो बोल, आ किण विध री नारी, अन कुण कढायो नगरी में नाव, ने उत्तर दे। हरियो तो भोळो आदमी कांई बतावे, कांई उत्तर दे, जाणे तो। हरियो भगवान अरदास करन बोलियो, राजा भोज, उत्तर पूछो? हाँ। उत्तर पूछो जणा म्हारे एक राजा भोम सिंह जी है। बे है काठियावाड़ रा राजा। बे कोई अठे हिंदुस्तान में घुमाई करन आयगा। बे कई एक बाने आवे बरतारो। बरतारो एड़ो आवे, कोई गमी गुदड़ी केड़ी चीज बाने बरतारा रे मायने गमा बताई देवे। हैं कई एड़ो बरतारो आवे। गमी गुदड़ी हकरी भूंडी केड़ी बात बताई दे। राजा मन में होचे राणी तो आपरे गमियोड़ी है ही जे। एड़ो है जणा तो भाई बुला थारे भोम सिंह ने। कियो ठीक है। एक बुला थारा भोम सिंह ने। कियो सा अबार बुलाऊं? हरियो कियो रे अठूं तो निकळ गा पण आगे कांई जवाब देवां? अबे गयो भोम सिंह कने, जान बोलियो, राजा साहब, घणी खमा हिंदुआं सूर। मैं कियो, किण विध री नार, कुण कढायो नगरी में नाव। राजा साहब तो म्हारो हाथ पड़ लियो। तो हरिया कांई कियो रे तू? मैं कियो, मैं तो भगवान ने अरदास कर, मैं तो अनपढ़ आदमी हूँ। मैं कियो, म्हारा भोम सिंह जी एड़ा है, पण बरतारो आवे, बरतारा रे मायने गमी गुदड़ी केड़ी बात बताई देवे। जणे कियो राजा साहब कियो जा, थारा भोम सिंह जी ने कह दे कि राजा साहब कचेड़ी में बुलाया। कियो कोई बात नहीं हरिया, की जकी बात तो कोई बात नहीं। ले, ए सोना रा टका भळे पांच। राजा साहब ने कह दे, म्हारा भोम सिंह यूं आवणिया कोनी है। तो कांई म्हारा भोम सिंह जी जद पधारे, इण नौ कोठी रे मायने इण तख्त माथे न्याव करो, इण तख्त माथे म्हारा भोम सिंह जी बेवे। आ बेवो जमी रे ठोड़। तो राजा साहब पधारे। कियो कह दो। अबे हरियो जावे भरी कचेड़ी रे मायने। जान बोली, राजा साहब, घणी खमा हिंदुआं सूर। म्हारा भोम सिंह जी यूं आवणिया कोनी है। तो कांई, इण तख्त माथे न्याव करो। इण तख्त माथे म्हारा भोम सिंह जी बैठे। आ बेवो खाड़े ठोड़। तो म्हारा भोम सिंह जी पधारे। राजा मन में होचे रे घंटा भरी आई बैठ जी, आपां कोई छोटा बाप रा नी हां। आपां ने तो नाको काढणो, आपां ने तो बतावे नी के एड़ी बात। कियो कोई बात नी, जा, थारा भोम सिंह ने कह दे कि राजा साहब कियो ज्यूं कर ले। अबे हरियो गियो, कियो राजा साहब घणी खमा हिंदुआं सूर। आपने कियो, आप तख्त माथे विराजमान रह जाजो। राजा साहब कियो मैं नीचे बैठ जाऊं। अब भोम सिंह जी सजा, अने दोनाली री पीठ लारे बंदूक घाल ली, हाथ में ले ली तलवार, अन मर्दानी कपड़ा फेरने, घोड़े सवार है, भरी कचेड़ी रे मायने घोड़ो गियो। स्कूल में जावे, एन में क्लास में मास्टर जावे, बच्चा के पग माथे खड़ा हुवे। जगह के बाद पब्लिक खड़ी है। देखते कि ओ हो हो हो, ए राजा साहब किया है? बिन टाइम लक्ष्मी हाथ ऊंचो करियो, पब्लिक नीचे बैठ गई। घोड़ा हूँ नीचा उतर, राजा साहब तख्त माथे विराजमान व्योड़ा, बस तख्त छोड़। भोम सिंह जी जा तख्त माथे विराजमान हैगा। अब राजा भोज आन बोलियो, राजा साहब घणी खमा हिंदवां सूरत, कहनी आपने बरतारो आवे। अब धणी ने ओछो तो किकर बोले? मतलब लक्ष्मी यूं नहीं होती, म्हारी राणी है, पण इने ठा नहीं। बिन टेम भोम सिंह बोलियो, देखो राजा साहब, आप कांई पूछणी चाहो? जको आप पूछणी चाहो, मने बताय दो, थाने नहीं बताऊं, थारूं पहली मैं बताय दूं। थारा होठ हाले नी, जकी मैं बात बताय दूं। राजा साहब कियो, आ बात? हाँ। राजा साहब, आपरी आ बात कोनी गई, आप राणी गम्योड़ी है कि नहीं है? राजा साहब कियो, धीरे धीरे धीरे, पब्लिक सुण ले। हाँ, राणी गम्योड़ी है सर। तो राजा भोज, आपरी राणी है कि नहीं है? रात री 9 बजन 10 मिनट में तो आपरे महल में आई जाई। जे राजा साहब 9:11 मिनट में गी परा तो बळ भस्म होई जावोला। राजा साहब कियो, सा 9 किन्ने, 9 री 10 बजाई दूं, पण पहली मैं जाऊं कोई नहीं। जे पहली जाऊं तो राणी अपनी ही जानी। कियो, ठीक है। जाओ राजा साहब, एक होको भर लाओ। अब राजा भोज हो, नौ कोठी मां रो राजा। एन होको भरे जणे तो बहुत ही शर्म आवे। राजा भोज ने होकर कियो, बिन टेम संतरी 100-200 बैठा, जाओ रे संतरिया, होको भरो। कि नहीं, आप भर लाओ। राजा साहब ने रीस आई जको मांई कोई नहीं। राजा साहब के, ले भाई, मैंने पूछणो आपने। राजा साहब मांय जा भर होको, एन कियो, लो भोम सिंह जी होको पियो। कियो, नहीं, तो हरियाणा जिला। एन राजा साहब ने ताम ही रीस आई जको कियो, जाणे मर जाऊं। आ कांई बात, हरियाणा होको भरण दूं मैं। हरियाणा कियो, घास होको। कियो, होका थू गाजो नी, गाजो नी गुजरात। थां बिना सूनी कोटड़ियां, अब दे लुगावड़ियां री राज। होका रे लाडलो गुजरो थारो दीन, भरी सभा में यूं फिरे तू चंवरियां बिच में बींद। अब बिन टाइम सा राजा साहब हाथ जोड़, भोम सिंह जी, कियो, राजा साहब घणी खमा, अब मने टेम कोनी, आगे जाणो है। रामा सामा कर राजा तो आप निकल गया। भोम सिंह जी घोड़ो ले सीधे आपरे कांई करियो के लखी बिणजारा तंबू में गया। तंबू में गया। जा, आयन बिन टेम रे घोड़ा ने बांध, तंबू में जा और मर्दानी कपड़ा हटाई दिया है, जिनानी कपड़ा फेर लिया है, नक नक रो गेणो फेर लियो, नकली बणाई ली चोटी, एन बा तो आपरो खाणो जीम, एन रिमक जिमक पोता री बींदणी, कोई कियो कियो बेटा री बींदणी, बस सीधी नौकुंडिया महल में जा, महल में जान सूई। अबे राजा साहब घड़ियां देखे के अबे 8 बजी, अबे 9 बजी, 10 बजी। ए राजा साहब ले घोड़ो कचेड़ी में निकलिया। सीधे ही महल में जा, घोड़ा ने बांध पायगा में। ए राजा साहब ले तलवार, ए नौखंडिया महल में जावे। आगे ताळो खोल और आगे देखे तो राणी सूती। डग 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 हंसे राणी। राजा साहब बोलिया, राणी बोल, आ तो सिंह रे मुंडा में झिल्योड़ी, तने हंसो किकर आयो है? और देखे तलवार, मां तो जाला बाबा री झोली में संग गियो जगह बात रो। के बोलो, के बोलां कांई, दे मैनो, नर बड़ो के नारी? बा लक्ष्मी बोली, के राजा साहब मैनो मिलियो ही कोनी, के कुण दियो? तो राजा साहब मैनो पूछणी चाहो, मैनो बताऊं। राजा साहब थप्पड़ पड़ी महल में, ए लखी बिणजारा तंबू रे मांयने खाणो जीमता। जीमने आया, के आया, थाने कांई ठा पड़ी? के आया के आया। उठे मैनो पूछ्यो के नी पूछ्यो? के पूछ्यो। तो बोलो राजा साहब, वो मैनो पूछण आली मैं ही थी। आप मोटा के मैं छोटा? के नर का क्या बड़ा, नारी बड़ी। तो थप्पड़ तो महल में पड़ी, मैनो पूछ्यो लखी बिणजारा तंबू में। के बुठे कुण है? के बा मैं ही थी। राजा साहब, नौ कोठी मारवाड़ राजा हो। इण कचेड़ी रे मांयने हजारों आदमी री थे सेवा करणिया हो। बिन तंबू रे मांयने एन नौ कोठी रो तख्त रे माथे मैं बैठी। अरे एनो होको भरियो कि नी भरियो? के भरियो। थाने काई ठा पड़ी? के भाई तख्त माथे मैं ही बैठी। बोलो नर बड़ो कि नारी? के नर का क्या बड़ा, नारी बड़ी है। तो राजा साहब, आपरी जान बचाई, आछो घर राख दियो, एन आछो पसवारो यो, बेटा पोता।